आज 21 फरवरी राष्ट्रीय दिवस पूरी दुनिया में जो लोग आ वो मनावे भी आ। तो ई तरीके हाँ हर आदमी कोशिश करे कि म्हारी जो आपरी बोली आ, उए में थे वो दी मनाओ। तो म्हारी मारवाड़ी बोली आ, मारवाड़ी जको है 5000 साल पुरानी संस्कृत रे लफ्ज में मरुस्थल सां निकली है। तो ए बोली जको आ तमाम जित्ते ही बोली आ, उआरी मोटी बेन आ, इए हां पछे बीजे जको आ बोली निहरी आ। जके तरीके हां माँ रे दूध में ताकत होवी, इयां माँ री बोली में भी ताकत होवी। जको लोग आपरी बोली माथे वना अबूर हासिल होवी, वो पूरी दुनिया में जावे तो कोई जबान उआरे समझ में आ जासे। तो जके तरीके हां एक मकान री आपां बुनियाद रखजी, अगर जके मकान री बुनियाद मजबूत होवी तो उए ते बिल्डिंग थे भावें आकाश माथे ले जाओ तो वो हिले कोनी। तो ई तरीके हां जके आदमी रे अंदर आपरी माँ बोली रो असर आ, उए ते अबूर हासिल आ, वो दुनिया रे कई कोने में जावे, कामयाबी होशे। तो आप जिते ही थे लोग हो मारवाड़ी अपना, थे मारवाड़ी लिखो, मारवाड़ी पढ़ो और मारवाड़ी बोलो और आपरी बोली ना थे उजागर करो। जके तरीके हां बीजा ही लोग जको आ आपरी बोली ना वो उजागर कराई पड़्या। तो 21 फरवरी जको आ दुनिया रो आलमी दी आ, माए हथा जोड़िया थे आपरी मारवाड़ी बोली ना, उए ना जको आ पढ़ो, लिखो, बोलो, उए में कोई बीजो अल्फाज नी ले आओ। तो अपनी मारवाड़ी बोली में कई कथावां आई, कई जको शायरी आ, और शायर लोग वो कही कि भाई जको मारवाड़ी बोली में जको उए रो असर आ, उए री गिणत आ, उए री भाषा में जको आ, ये पिंगल आ, बीजी आ, काफियो जा रदीफ कही, तो इए में हारा रो वो निचोड़ उए कहानी में आवी रो, दोहो होवे, छंद होवे, बाणी होवे, बीजी होवे। तो आपां ना चाहिए कि आपां आपरी मारवाड़ी बोली ना मजबूत करो। तो ई तरीके हां मारवाड़ी में कई जको एड़ा दूहा ही साखे आ अपना जको बूढ़िया बडेरा कहता, लेकिन आपां उए ते तवज्जो कोन दीनी। तो ओ जको आ दूहा साखे ही थे सीखो, उए में अड़बे सीखो, उए में जको बीजे ही कई ऐसे कहाने आ जको ओई सीखो। अगर नी सीखसूं तो यो खजानो जको आ अपने वो खत्म होतो जाशे और माँ बोली ते काफी असर पोशे। आपां आपरी बोली भूल जाशूं, जणा आपरी बोली भूलई पछे जको आ वो एक कौम कोन होती, वो एक जिंदा लाश री तरह हुई। डड़ी आली गाल, जिणा ही जके ना गिड़कायो उणा बुओ गयो। और जके बोली रो आपरो दम होवी, खम होवी, वो एक किले री तरह मजबूत होवी और गढ़ री तरह, और उए रा ख्यालात जको होशे, वो मजबूत होशे, मुस्तहकम होशे और वो जको हर जगह कामयाब होशे। तो कुछ दोहा हूँ कई ई तरीके हां अपना कई दोहा आई। तो एक काल पड़्यो तो आदमी गयो, परदेस गयो, तो हमें वो घरां आली उए री की कही पी या वो सवाल जवाब करई प्या, तो वो उए घरां परदेस में उए पति कह्यो के कंथ कहे कामण सूं, तू बच्चा भुख नी मार, के अध डलती साबत डले, अजे बादल चल्या पंचार। कंथ कही पियो आपरी घरां आली ना कि आज मैं जोया ही जो बादल पंचार रा चलई पड़्या, तो हमें काल जको आ खत्म हो जाशे, तो बच्चा ना तू जको भुख मारती नी, अध डलती नी, वो साबत जको आ डल न पेट भर खिलाए। ई तरीके हां साजन ऐसी करे गयो, जैसी करे ना कोय, के बिन साबुण पाणी बाहरी, मन धवली कर गयो धोय। साजन ऐसो ऐसो हो कीजिए जो भुरटा महलो भुरट, के बिछटाया तो बिछटे नहीं, अरे लोड़ लोड़ होवे लुगट। डाड़ खटूके काकरो, ए रजी खटूके नैण, के गयो खटूके बालमो, पछे कह्या खटूके बैण। सोनो लेवण गया पिया जी, मारो सूनो हो गयो देस, सोनो मिल्यो ना पिया ही आया, मारा चांदी हो गया केस। खल गूगल हेके भाव, ए गुण ओगण में समझे नहीं, अरे नहीं नगरी में न्याव, जके सूं रोही भली रे राजिया। चल सुंदर मिंदर चढ़ूं, ए तें सूं मेरो मन, के जके दिहाड़े तू नी हती, ओई दिहाड़ो धन। सुंदर कही गेडी ना के ईरो फायदो किया के जलता गण कुत्ता कूटंत, ए बेरी दंत पड़ंत, इतरा जो गुण गेडी में, तो धारी क्यां नी कंत। तो कही भाई एड़ी तो तू पहली यो करंत, गेडी धारंत। तो पछे कही हमें वो बूढ़ियो आ, उवे ना, बूढ़की आ, वो सवाल जवाब करेगा। तो आखिरी यो पोड़की उवे ना हमझावी कि कंथू किरको मत कर, ए कंथू किरको मत कर, ए हरणा कैसो घी खा, के आक बखे लुआ जाझरे, पछे तुरियां ही आगळ जा। ए किरको, ए गिरगिर, ए जको आ, हमें वो बूढ़ो होयो रो, हमें ए होयो, या ना। लुआ, लुआ बाजे नी, तो किया के हिरणिया हुई, जको काल जमानो जो हुई, जेठ आषाढ़ महीने में बरसात होती कोनी, तो हर झाड़ी आ, पौधो आ, पेड़ आ, वो हुक्योड़ो हुई, पर एक आक हावो रही, तो उवे लुआ में, उवे गर्मी में, जको ओ हिरणियो आ, ओ आक बख्शे। अगर एक तुरी, एक शिकारी घोड़ी माथे चढ़्योड़ो आवे रो, जे उवे ना जोवे रो, तो ओ तुरियां ही आगळ जावी। तो ये तरीके हां जीवणो चाहिए। हमें आखिरी एक, हूँ एक दोहो कही पियो, तो आपणी मारवाड़ी बोली में कई गुण आळे कहानियां। एक बूढ़ियो हतो, आन खांडड़े लियोड़े, आन दीकरे रो बियां करोड़ो तो, आन नवो बियां करोड़ो तो, शाम पड़ी, शाम पड़ी जणा ओ कई एक सूखी नदी में जको आ, ओ माल ही ओथ राख्यो, आन आप जा बीजे पाहे हू रह्यो। तो रात रे जो वो बरसात कई मुल्कां माथे होई 100 कोह ते, तो वो बरसात जणा आई, हाकड़ो जोवे तो नदी बही पड़ी, अन न को माल, न को डीकरो, न को बुआरी। तो पछे वो कही के 100 सांडण ले एक करहियो, ए पूत समेती जोए, के मेहला बूठा तो भला हुआ, हिक में दुखियारी होए। वो कही के मां जो संसार आ, वो समाप्त हो गयो, मां जको सब चीज मालिक संभाल लीनी, लेकिन ये पाणी बूहा जको ये जमानो थीसे, लोग तो हुख्या होसे, हूँ लोकां ना जोन हूँ जी ली हूँ। तो ये तरीके हां आपरी बोली में, मारवाड़ी में बोलो, मारवाड़ी में दूहा साखे ये बात करो, तो आपणी मारवाड़ी बोली आ जको हारा हां श्रेष्ठ आ, और बीजे ये रे बेना ही बोले हारे ही भले आ, लेकिन थाना आपरी बोली ते जको आ, ओ दृढ़ विश्वास होणो चाहिए, वो सीखणी चाहिए, ताकि लारला आवण वाला बच्चा वो ये बोली हां काफी फायदो खणे। तो मां हारा हाथा जोड़िया, थे मारवाड़ी बोलो, पढ़ो, लिखो और एड़ा दूहा हाखे जको आपणी कीमती जको खजानो आ अंदर में वो उजागर करो और आपरी बोली बोलशो तो आपणा बच्चा ही उवारी बुनियाद मजबूत होशे, वो हर चीज वो जल्दी सीख जाशे। हरि बोल।